एक पाउच ही मैंने खा लिया था। अति गरम गरम खाथे, उही में छाला होथे। उसके बाद 15 दिन मैंने लंच के अति गरम मत खाए कर। चुर गे। नतीजा आज जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया vlog। और संगवारी हो, देखो आज के व्लॉग ला मैं एकदम मस्त सुबेरे सुबेरे स्टार्ट करत हूँ, काबर कि ऑफिस पॉन्ड वाले काम ला सुबेरे से करे लगही ना। तो चलो संगवारी हो, सबसे पहले चलथन छत में। और संगवारी हो, यहाँ देखो मछली मन ह तो एकदम मस्त तौरत हे पूरा। तो चलो पहले अलग से बाल्टी में निकाल देथन, एदे वाले बाल्टी में कपड़ा लगा के। तो संगवारी हो, मैं ह कपड़ा लगा के पानी खाली करे के चालू कर दे हूँ। ए देखो देसी जुगाड़, ताकि मछली मन है ना, ओमन इतनी मत आए। ओकर बाद एला अलग से एदे डब्बा में झोंक लेबो। तो संगवारी हो, सबसे पहले हमन एदे जूट के बोरी है, एमन ला धो लेबो, वहाँ डाले बर, मतलब जूट के बोरी नहीं, काय नहीं पता ये जूट के है। तो चलो पहले एला धो लेथन। तो अब लगाबो हमन हा एदे वाले, मतलब कमल फूल ला, मतलब पौधा ल रखे रहे, धो धा के मस्त है। देखो अभी भी बढ़िया है, कुछ नहीं हुआ। कहाँ पर लगाऊं? यहाँ पर? बीच में। बीच में नहीं यार, बीच में तो मछली लोग इधर उधर खेलते हैं। हाँ ठीक है, साइड में ही लगा दो। यही ठीक है ना? कैसे? तो संगवारी हो, एक ठो पौधा हमारे एदे लग गे मस्त। अब चलो दूसरा तको फटाफट से लगा देते हैं। कहाँ पर लगाऊं? इधर कोंटे में? हाँ। यहाँ? हाँ। अब चलो डालते हैं इनमें मिट्टी। तो संगवारी हो, हमर पौधा ह एकदम मस्त लग गे हे। ए देखो, अउ हमन ना ए बार कुछ अलग सोचे हन कि ना जेन जेन मेर पौधा है बस उही मेर माटी रही, बाकी तरफ इसने पूरा खाली साफ रही, तब मछली मन एकदम क्लियर दिखी अउ मस्त दिखी। ओकर सेती अइसने रखे हन। तो चलो अब डालथन एमे पानी। तो संगवारी हो, अब हमन चलो एमे फटाफट से डालथन पानी ला। सबसे पहले अच्छा से धो लेथन एती ओती ला, ओकर बाद भरबो एमे पूरा ताजा वाले पानी। ढक्कन लगाना पड़ेगा यार इसको, ना? तो संगवारी हो, अभी हमर पानी ह लगभग पूरा भर गे हे। ये देखो, टंकी ह पूरा भरात हे मस्त। थोड़े से बचे हे, तहन पूरा भर जही, तहन थोड़े से पानी साफ होन देबो, ओकर बाद डालबो एमे फिर से ताजा वाले मछली ला। तो संगवारी हो, हमर मस्त फिश पॉन्ड एकदम मस्त तैयार हो गे। ये देखो, एक नंबर मस्त पूरा तरफ से। अब जैसे पहले दिखत रहिस ना, वैसे फिर से दिखत हे। अब एकदम खुशी होत हे मस्त। कैसे? मस्त है ना अब? हाँ। पहली ले अच्छा है संगवारी हो अब सही में। तो ए फिश पॉन्ड ला हमन दू झन बनाए हन, एक ये और एक मैं। तो चलो अब डालथन एमे मछली ला, अलग से निकाल दे रहे हूँ, एला डालबो फिर से एमे। तो संगवारी हो, हमर सब्बो मछली ह पूरा मस्त डला गे हे इहाँ। अब मस्त लगत हे। तो संगवारी हो, हमर देखो एदे पूरा मस्त फिश पॉन्ड है, एकदम पूरा तैयार हो गे, ए टू जेड पूरा काम हो गे और एकदम मस्त दिखत। देखो, पहला बार में ही पूरा पानी ह साफ हो गे। मैं सोचत रहे हूँ आज पूरा गंदा रही, दू दिन अउ गंदा रही, ओकर बाद साफ होही कहिके, लेकिन काला माटी हर के तुरंत साफ हो गे संगवारी। उसमें माटी तको मैं गलत डाल पर रहे हूँ ना, ओकर सेती साफ तको नहीं होत रहिस, लेकिन अब एकदम मस्त माटी वाटी सब डला गे हे, एक नंबर दिखत हे। देखो ना, मस्त मछली मन तको डला गे हे पूरा, अउ पानी के लीकेज तको पूरा कंप्लीट हो गे। अब पूरा ए टू जेड कंप्लीट हो गे हे फिश पॉन्ड ह मस्त। अब बस एक दिक्कत हे कि लइका मन एला मत खेले। तो चलो संगवारी हो, अब मैं फटाफट से नहा लेत हूँ। तो मैं ह तो मस्त नहा धो के तैयार हो गे हूँ। अब चलो खाथन खाना, मस्त दाल भात अउ मुनगालू बड़ी के सब्जी। तो संगवारी हो, देखो अभी यहाँ होवत हे दबा के बारिश। मैं कह रहे हूँ ना, मौसम के कोई भरोसा नहीं है। देखो पूरा तरफ बादल बादल है, अउ अभीचे 10 मिनट पहले एकदम दबा के बारिश होइस हे, अभी थोड़ी थोड़ी से फिर दबा के बारिश होही। तो मैं सोचत हूँ बारिश के सीजन तको मस्त चलत हे, तो चलो मोमोज बनाया जाए। तो चलो फटाफट से बनाथन ना मोमोज, एकदम इच्छा करत हे आज खाए के सही। तो मोमोज बनाए बर एदे, मतलब मैदा के डो अउ मसाला तको मस्त तैयार हो गे हे। अब चलो फटाफट एला मोमोज के शेप देथन अउ पकाथन। तो संगवारी हो, ए देखो मोर पूरा मस्त मोमोज तैयार हो गे हे। अब चलो एला, मतलब एला उसनथन, उसनथन का बोलथे मम्मी? उबालथन। उबालबो एला। अब हमन हा एदे देखो मस्त रख देहन एमे। अब एला इडली सांचा में उबालबो, उसनबो। चलो रखो, वो वाला है, वो है क्या? अच्छे से रखो ना, चिपका के। ऐसे। चलो मस्त हो गे। ऐसे करके एक चुक ले ऐसे ढक्कन ला लगा देना है पूरा। ऐसे। अब एला पकन देथन 10 मिनट, 10 मिनट में पक जाही मस्त। 10 मिनट हो गे हे मस्त। अब चलो एला खोल के देखथन। चूर जाना चाहिए मोर हिसाब से तो। खाली अंदर में हे। ए देखो संगवारी, मस्त दिखत सही में, मजा ही खाए बर तो। चलो एला पहले फटाफट निकाल लेथन थाली में। तो संगवारी हो, ए देखो मैं मस्त मोमोज ला निकाल रहा हूँ। गरम है मस्त, देखो एकदम। एला हमन खाबो टोमेटो केचप संग, मतलब ए वाले मोमोज ना, मैं टोमेटो केचप संग साथ ही अच्छा लगथे, पता है, वो बाकी में अच्छे नहीं लगे। यही संग कैसे नहीं पता, लेकिन एकरे संग मस्त लगथे। चलो खाथन मस्त। अति गरम गरम खाते उही में छाला होथे। अति गरम मत खाए कर। चुर गे। नहीं, अति गरम मत खाए कर। तो संगवारी हो, मोमोज खान तो फुल मजा आइस, एकदम मस्त मजा आइस, एक नंबर लग रहिस मोमोज ह। अउ आज तो मोमोज तो एकदम मस्त बनिस, एकदम मस्त लग रहिस। अउ मेन बात जे में मोर जो रहिस फिश वाले पॉट, वो ह एक नंबर रहिस मस्त, वो मजा आ गे आज, एकदम मस्त रहिस संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं यहीं पर खत्म करता हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी। ओके संगवारी हो, बाय। काट। चालू किया। तो अब लगाबो हमन हा एदे वाले, मतलब कमल फूल ला। मस्त कूदते हैं यार इन लोग।